भाभी गईली पोखरा उनका एथी में धइल भाभी गईली पोखरा उनका एथी में धइल कोकारा कोकारा कहतारी तनी भाभी हमरो जोरे आ जा का कहतारी भाभी कैसे कैसे कहतारी का कि अरे छोर छोर कोकारा बनायो छोर छोर कोकारा बनायो कोकारा छोर छोर कोकारा बनायो कोकारा ए बीता कथे पहिल देवे आयल है भैया ओए का कथा बहि के देवे आए आए भैया बोडीता कथे पहिल देवे आयल है भैया ओए का कथा बहि के देवे आए आए इतना कुछ हो जाला भैया ओकरा बाद में तिलक देवा लोग के आंगन में बोला हटा होला पंडित जी आइले मंत्र पढ़ी ले और छत छीट के कपड़ा दिहिले कि दुल्हे सरकार पहिर के निकली दुल्हे सरकार पहिर के निकली ले तो वो हरी सखी लोग बड़ी सुंदर गीत गावे का गावेला लोग बबुआ का गावेला लोग कि अरे एक नागिन निकले जंगल से ए रामचंद्र दुल्हा निकले महल से ए चारों दुल्हा निकले महल से दुल्हे सरकार जब चौका पर आइले कपड़ा पहिर के तो वो घड़ी सखी लोग गावेला का गावेला कि अरे चंदन सभार चौका बैठो ये रामचंद्र दुल्हा चंदन सभार चौका बैठो ये रामचंद्र दुल्हा ए बाबू 300 देगा 300 पिट्टू का चंद्र दुल्हा हमहु कडिले कमले जय रामचंद्र दुल्हा ए बबुआ जब दुल्हे सरकार आइले चौका पर बैठीले पंडित जी मंत्र पढ़ीले जब पंडित जी मंत्र पढ़ीले ओकरा बाद में तिलक चढ़ेला ओकरा बाद में धनबट्टी होला तो सखी लोग बड़ी सुंदर गीत गावे कैसे गालो बबुआ कि अरे धनबा में धनबा मिलाबो अरे कवन धनबा अरे समधी में समधी मिलाबो अरे कवन समधी पहले चाचा बासमती चाउर होकत रहे तो वो घड़ी सखी लोग आवे कि अरे धनबा में धनबा मिलाबो अरे बासमती धनबा अरे समधी में समधी मिलाबो अरे दशरथ समधी बिना ले ओइले टीसरी के अरे हालबा फ्रिज के ना समझे बिना ले ओइले टीसरी के ओ सरबत बिना ले ओइले टीसरी के हालबा फ्रिज के ना हालबा फ्रिज के हो हालबा फ्रिज के हालबा फ्रिज के हो हालबा फ्रिज के सरबा टीवी ना ले ओइले टी सरीज के हालबा फ्रिज के ना सरबा टीवी ना ले ओइले टी सरीज के हालबा फ्रिज के ना ए लहू हो लाला ना धीरे धीरे जुगाई लहू हो लाला ना धीरे धीरे ए बबुआ हे मैं तनी हो जाई तरौड़ा तनी आई लहू हो आमा धीरे धीरे ए
पहिले चुमावन आमा चलली पहिले चुमावन आमा चलली पहिले चुमावन आमा चलली पहिले चुमावन आमा चलली चुमावे जनी दिहे रे माई भौजी के चुमावे जनी दिहे रे माई पोका से छुआ के भौजी आयल होई रे माई बोका से छुआ के भौजी आयल होई रे माई छुआइल तो छुआइल ना नहाइल होई रे माई आयल तो आयल ना आयल होई रे माई एही से भक भक बसात होई रे माई ए बबुआ पोखरा उनका एथी में धइल हे भाभी गइली पोखरा उनका एथी में धइल पोखरा का कहतारी तनी भाभी हमरो जोरे आ जा का कहतरी भाभी कैसे कैसे कहतारी का का कि अरे छोर छोर कोकरा बनायो छोड़ छोड़ पोकारा बनायो पोकारा छोड़ छोड़ पोकारा बनायो पोकारा छोड़ छोड़ पोकारा बनायो पोकारा ए बबुआ का हो इने चुमावा ना बने हर रहलु बे कोई लरकावना बनवा जा बेकारा दू वडिया ए कोइल उछहल जा रने बने रहलु बे कोइल रबीदा बनवा जा अजरैया तू ओरिया ए कोइल उछहल जा अजरैया तू ओरिया ए कोइल र उछहल जा एने गावत बजावत लोग सखी लोग कूड़ खेत में जाला कूड़ खेत में जाला जहाँ की दूब भी रहेला दूब पर माटी कोरेला लोग आ माटी कोरेली या तो लड़की के फुआ या न तो दीदी ई दू आदमी में से कहू माटी कोरेला तो माटी कोरेला तो वही नेग मांगेली फुआ चाहे दीदी तो वो लोग कैसे गावेला बबुआ कैसे कि अरे मटियो न करे फुआ करे ठन गन हे अरे माटी के कोराई फुआ अरे काले बने कि अरे साया देबवा सारी देबवा अरे अबरो रुपया अरे नाक में के नथिया देबवा 500 रुपया ए बबुआ माटी कोरेला लोग सखी लोग आ माटी कोड़ के जब 4 गो गोल बना के निकलेला लोग तो गावत बजावत लोग सखी लोग जाला 4 गो गोल बनावेला लोग पुरनको सखी एगो नयको सखी एगो जवनको सखी एगो बुढ़ियो काकी पहले बुढ़ियो काकी गावे के स्टार्ट करी है का बबुआ का हो कि अरे तारा बापर के तोरिया रे हर पियले बल मुआ अरे घुलुटी रे गई अरे राजा जी रोड के अररिया उलिटी रे गई कि अरे ओइले सिपहिया हर लगौले हाथ करिया से लेके रे गई
अरे राजा के छपरा जे हल खाना बा से लेके गईले नौको सखी लोग कहे कि हट रे बुढ़िया तोरा गावे न खौआ बहुत हमनी के गावे दे तो जेकर नया नया शादी भय रहेला भय जे 30 बरस के रहेला ऊ लोग गावेला कैसे कि अरे राखो चोलिया में मोबाइल हो डर के करा से बाहर राखो चोलिया में मोबाइल हो डर के करा से बाहर जब ऊ लोग गा लेवेला तो जब 20 बरस के रहेला भैया ऊ लोग कहेला कि हट रे संघरवा तोरा नखो गावे अब चला हट हमनी के गावे दे तो ऊ लोग गावेला कैसे बबुआ कैसे कि अरे जिसकी भी लंबी अरे उसका भी 12 नाम है कि अरे कोठे पे चढ़ा दो सीढ़ी का क्या काम है कि ना बबुआ ऊ लोग हार जाला नु तो ओकरा बाद में जो 9 छोटिया सखी लोग रहेला ऊ लोग आवेला कैसे बबुआ कि अरे यारा गोइनी बोलिया गोइनी हर छापरा सहरिया महीना में रहे आसी अब कतही न मिलल कड़ुआ तेल हो महीना में रहे आसी अरे जब हम नहाए गोइनी हरे बाबा के पोखरवा महीना में रहे अब के सिया गईले लटियाए हो महीना में रहे एने माटी कोड़ के गावत बजावत सखी लोग दुआर पर आवेला एगो बड़ी सुंदर विध करे लग भैया जाना तनी कबन जोन की धान कुटाला कान्हा पर कान्हा जातना आदमी जाला कान्हा पर कान्हा हाथवा जोड़ा के